हाँ, हाँ। और बोल्या रे, रस बिन इश्क, इश्क बिन आशिक। हाँ। और आशिक बिन संसार नहीं। और शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। रस बिन इश्क, इश्क बिन आशिक, आशिक बिन संसार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। और पहली कली में कितनी सुंदर कल्पना की कि किसके बिना क्या सूना है। ये धरती भी सूनी है, ये आसमान भी सूना है, ये जीव भी सूना है, ये धन भी सूना है, बेटी भी सूनी है और बेटा भी सूना है। आइए, सारा हवाला कवि महोदय ने दिया क्या? और धन बिन दान, धन बिन दान, दान बिन दाता, दाता बिन जर सूना है। सत बिन मरद, मरद बिन त्रिया, त्रिया बिन मन सूना है। सत बिन मरद, मरद बिन त्रिया, त्रिया बिन घर सूना है। और रण बिन सुरा, सुरे बिन तेगा, तेगा बिन कर सूना है। तप बिन करम, करम बिन किस्मत, किस्मत बिन नर सूना है। तप बिन करम, करम बिन किस्मत, किस्मत बिन नर सूना है। और हठ बिन हार, हार बिन हानि, हठ बिन हार, हार बिन हानि, और हानि बिन होशियार नहीं। और शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। ये बात भाई, बहुत अच्छे। और एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता भाई राजकुमार जुनेजा जी, उनके सुपुत्र भाई शुभम जुनेजा जी दिल्ली से चल करके हमारे बीच में आए। इस भजन पर खुश होकर के 100 रुपए से हमारी पार्टी का मान और सम्मान करते हैं। एक बार जोरदार तालियां हो जाएं भाई के लिए, जोरदार तालियां। सज्जनों, कितनी अनमोल बातें हैं कि धन बिन दान, दान बिन दाता। धन भी सूना है तो दान के बगैर सूना है, दान नहीं करेंगे तो धन सूना है, कोई नहीं पूछता। और दान करेंगे तो धन भी बढ़ेगा। कि धन बिन दान, दान बिन दाता, दाता बिन जर सूना है। और सत बिन मरद, मरद बिन त्रिया, त्रिया बिन घर सूना है। और बताए कि भाई रण बिन सुरा, सुरा भी रण के बगैर सुरा है। सुरा रण के बगैर जो सुरा है वो भी सूना है, क्योंकि रण नहीं होगा, क्षेत्र नहीं होगा तो वो अपना रण कौशल कैसे दिखलाएगा? कि भाई रण बिन सुरा, सुरा बिन तेगा, तेगा कर बिन सूना है, यानी तेगा के बिन कर भी सूना है। और तप बिन करम, करम बिन किस्मत, किस्मत बिन नर सूना है। आइए, दूसरी कली में कवि ने क्या लिख दिया और क्या बताया? होरी शशि बिन रैन, रैन बिन तारे, शशि बिन रैन, रैन बिन तारे, तारा बिन घन सूना है। मोह बिन मेर, मेर बिन ममता, ममता बिन मन सूना है। मोह बिन मेर, मेर बिन ममता, ममता बिन मन सूना है। भाई गुल बिन बाग, बाग बिन बुलबुल, बुलबुल बिन वन सूना है। रंग बिन रूप, रूप बिन जोबन, जोबन बिन तन सूना है। रंग बिन रूप, रूप बिन जोबन, जोबन बिन तन सूना है। हक बिन हुक्म, हुक्म बिन हाकिम, हक बिन हुक्म, हुक्म बिन हाकिम। अरे हाकिम बिन हकदार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। रस बिन इश्क, इश्क बिन आशिक, आशिक बिन संसार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। क्या बात है? और मन बिन मेल, मेल बिन प्यारा, मन बिन मेल, मेल बिन प्यारा, प्यारे बिन दो बात नहीं। जन बिन जार, जार बिन जानी, जन बिन जार, जार बिन जारी, जारी बिन उत्पात नहीं। जन बिन जार, जार बिन जारी, जारी बिन उत्पात नहीं। भाई छल बिन द्वेष, द्वेष बिन कातिल, कातिल बिन कुलघात नहीं। सजनी बिन सजन, सजन बिन सजनी, सजनी बिन एक साथ नहीं। सजनी बिन सजन, सजन बिन सजनी, सजनी बिन कोई साथ नहीं। और दुख बिन दर्द, दर्द बिन दुखिया, दुख बिन दर्द, दर्द बिन दुखिया। और दुखिया बिना पुकार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। रस बिन इश्क, इश्क बिन आशिक, ये आशिक बिन संसार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ये बात है भाई बबलू। कितनी सुंदर बात कवि ने लिखी कि भाई, मन बिन मेल, मेल बिन प्यारा, और प्यारे बिन दो बात नहीं। और जन बिन जार, जार बिन जारी, और जारी बिन उत्पात नहीं। जार पुरुष अगर जारी नहीं करेगा तो उत्पात बिल्कुल कदापि नहीं हो सकता। और बताया कि भाई, छल बिन द्वेष, द्वेष बिन कातिल, और कातिल बिन कुल घात नहीं। और सजनी बिन सजन, सजन बिन सजनी, सजनी बिन एक साथ नहीं। कि दुख बिन दर्द, अगर दुख नहीं है तो दर्द कहां से? कि दुख बिन दर्द, दर्द बिन दुखिया, और दुखिया बिना पुकार नहीं। और भाई, शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। चौथी कली में कवि ने बड़ी सुंदर बातें लिखी, सुनने लायक बात। और ये वो बातें हैं कि सुनकर के अपने दिमाग में रखनी चाहिए, अपने दिल में संजो करके रखनी चाहिए, वक्त पे काम आती है। आइए, क्या बताएं। भाई, मद बिन काम, काम बिन क्रोध, मद बिन काम, काम बिन क्रोध, क्रोध बिना अभिमान नहीं, गुण बिन कदर, कदर बिन शोभा, शोभा बिन सम्मान नहीं। गुण बिन कदर, कदर बिन शोभा, शोभा बिन सम्मान नहीं। भजन बिन भगत, भगत बिन भक्ति, भक्ति बिन कल्याण नहीं। सुर बिन साज, साज बिन गाना, गाना बिन तुक तान नहीं। सुर बिन साज, साज बिन गाना, गाना बिन तुक तान नहीं। और गुरु बिन ज्ञान, ज्ञान बिन मेहर सिंह, गुरु बिन ज्ञान, ज्ञान बिन मेहर सिंह, कहिया का सत्कार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। रस बिन इश्क, इश्क बिन आशिक, आशिक बिन संसार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार नहीं। शर्म बिन लाज, लाज बिन मतलब, मतलब बिन कोई यार।